अंगीकृता किल विभूतिरवाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्रपा प्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्फलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवायाः आवेलिताक्षमतिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमहिमेशमनङ्गतन्द्रम् आवेकरस्थितकनीनिकपश्मनेत्रम् भूयै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाया भावन्तरे मधुचितश्रितकौस्तुभेया आरावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतो विकटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाया कालाम्बुदारिललितो रसिकैडपारे ताराधरे स्फुरति या तडिदङ्गनेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाया प्राप्तं पदं प्रथमतः खलु यत्प्रभावात् माङ्गल्यवाजि मधुमातिनिमन्मतेन मय्यापतेत्तदिगमन्तरमीक्षणार्थं मन्दालसं च मकरालय कन्यकाया विश्वामरेन्द्रपदविभ्रमदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशन्निशीततु मयि क्षणमीक्षणार्थम् इन्दीवरोदरसहोदरमिन्दिराया इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयात्र दृष्ट्या विविष्टपदं सुलभं लभन्ते दृष्टिप्रहृष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषीश्रमम पुष्करविष्टराया दद्यादयानुभवनोद्रविणाम्बुधाराम् अस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशौ विशन्ने दुष्कर्म कर्ममपनीय चिराय दूरम् नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहः गिरिदेवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखर वल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीय गुणार्णवायै शक्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिवारणायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु शार्गायुधवल्लभायै नमोऽस्तु देव्यै
श्रीमच्छङ्करभगवतकृतौ श्रीकनकदारास्तोत्रं सम्पूर्णम्. Thank you very much, ladies. We will have a very short song by Sri